साम्राज्य जो निजाम हिकड़े दी ड्रणो अकवा सजवा पंहिंजो ख्वाब जिंदाबाद इनकलाब जिंदाबाद इनकलाब जिए सिंधु देश जिए साईं जीएम सैयद जिए शहीद बशीर खान कुरैशी अज सिंध जे अरड़े पुट शहीद बशीर खान कुरैशी जी 13 वर्सी आहे सिंध जे आशिकन सजी उमिरि सिंध धरती सां जिदोजहद कंदे गुज़ारी सिंधु दरिया जे पाणीअ लाइ शहीद जी जिदोजहद हिक मिसालिया जिदोजहद आहे सिंधु दरिया मथां पंजाब ऐं वफ़ाक पारां कालाबाग डैम ठाहिण जो मसइलो हुजे या ग्रेटर थर केनाल ठाहिण जो मंसूबो हुजे शहीद अकेले सिर सजी सिंध में तारीख़ी एहतजाज करे सिंध जे रोडनि ते तारीख़ी धरना आया सिंध में आम हड़तालूं करायूं प्रेस क्लबनि ते बुख हड़तालूं कयूं ऐं सिंध जे पाणीअ वारे मसइले ते गॾियल जिदोजहद जो मुख्य हिसो रहियो पाणीअ वारी जिदोजहद में केस में रूपोश रहियो ऐं जेलनि जो सिंगार पिण रहियो जंहिं जे नतीजे में पंजाब खे मजबूर थी सिंधु दरिया मां पाणीअ जे गैर कानूनी मंसूबे खे रद्द कयो उहो ई सबबु हुयो जो अॼु सिंध में 6 गैर कानूनी केनाल वारी जिदोजहद सिंध खे यादि करे थी ऐं संदसि लाजवाब जिदोजहद खे सलाम पेश करे थी मुंहिंजी सिंध जा वारसो शहीद पाणीअ वारी जिदोजहद खां सवाइ सिंध जे क़बाइली जहिड़ा ख़तम कराइण लाइ आम किरदार अदा कयो जंहिं जे नतीजे में सवे क़बाइली जहिड़ा ख़तम कराए सिंध में अमन बहाल करायो शहीद सिंध में दारी आबादकारी बुख बदालीअ जे खिलाफ तारीख़ी जिदोजहद कई हिन ठटे ज़िले में समुंड जी साहेली किनारे ते दारियुनि खे आबाद करण लाइ गैर कानूनी तौर ते ठहंदड़ ज़ुल्फ़कार आबाद जी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कई उन जे लाइ जिदोजहद कई उनखे रद्द करायो ठटे जे मक़ामी हज़ारे माण्हुनि जी ज़रई ज़मीन खाता बहाल कराया ऐं गैर कानूनी ज़ुल्फ़कार आबाद रथा खे रोकण में कामयाब वियो मुंहिंजा वारसो शहीद बशीर खान रेबर सिंध साईं जीएम सैयद जे फिक्र खे खणी सिंध जे नंढनि वॾनि शहरनि में ऐं ॻोठनि में जिदोजहद ज़रिए रेबर जो फिक्र पहुचायो शहीद सिंध जी इंटरनेशनल शहर कराचीअ में लखे माण्हू गॾु करे फ्रीडम मार्च करे सिंध जी आज़ादीअ जो केस आलमी इदारनि ताईं पहुचायो जंहिं जे नतीजे में शहीद खे ज़हर ॾेई क़त्ल कयो वियो शहीद जे क़त्ल जो केस बि अञा ताईं दाख़िल नाहे थियो जेको शहीद जो केस सिंधी क़ौम जी अदालत में आहे हिक ॾींहुं क़ौम ज़रूर इंसाफ़ कंदी मुंहिंजी सिंध जा वारसो मौजूदा वक़्त में सभु वॾो मसइलो सिंधु दरिया जे पाणीअ जो आहे पंजाब ऐं वक़्त जा हुकुमरान सिंधु दरिया मां गैर कानूनी तौर ते केनाल ठाहे सिंधु दरिया खे सुकाइनि था सिंधु दरिया जो जियापो आहे सिंध जी ज़िंदगी ऐं मौत जो मसइलो आहे तंहिं करे कंहिं बि सूरत में सिंधु दरिया मथां को बि डैम को बि केनाल क़बूल न आहे हथ मथे खणी करे ॿुधायो
सिंधु दरिया मथा को भी डैम को भी कैनाल कबूल न है सिंध के अज शहीद बशीर खान कुरैशी जी जलसे में हिते गॾु थी करे सिंधु दरिया जे ठहंदड़ कैनालनि खिलाफ़ समूरी सियासी जिदोजहद जी हिमायत करियां थियो ऐं सिंधु दरिया ते ठहंदड़ 6 कैनालनि खिलाफ़ 20 अप्रैल ते सॼी सिंध में शटर बंदि ऐं सीसा रोक हड़ताल जो कढ ॾियां थो कामयाब बनाइण लाइ हर माण्हूअ खे अपील करियां थो त जॾहिं पंजाब ऐं वक़्त जा हुकुमरान ज़िद ते हुजनि असांजे वसीलनि ते धाड़ो लॻे असांजे पाणीअ ते धाड़ो लॻे त उन्हनि खे इहो जवाबु ॾियूं त हीअ धरतीअ जा मालिक ऐं वारिस असां सिंधी आहियूं ॿियो केर बि कोन्हे इन सिंधु दरिया असांजी ज़िंदगी ऐं मौत जो जियापो आहे जंहिंते असां को बि कैनाल को बि डैम क़बूल न कंदासीं 25 अप्रैल ते रेबरे सिंध साईं GM सैयद जे वरसीअ वारे क़ौमी जलसे में अहम ऐलान कंदसि छाकाणि त सिंधु दरिया मथां आलमी कानून मूजिब मज़हबी ऐं इंसानी हक़नि जे कानून मूजिब पहिरियों हक़ सिंध जो आहे तंहिं करे अॼु शहीद जे जलसे में सभु हथ मथे खणी इहो आवाज़ सां ॿुधायो त सिंधु दरिया जे मथां को बि कैनाल क़बूल कोन्हे अॼु ऐं सिंध खे 1945 वारे पाणीअ वारे ठाह में पाणी ॾिनो वञे सिंधु दरिया मथां को बि कैनाल सिंधु दरिया मथां को बि कैनाल सिंध घुरे थी सिंध घुरे थी सिंध घुरे थी सिंध घुरे थी अॼु उन आज़ादीअ जे अलम बरदार साईं GM सैयद जे फिक्र जे सुपर सालार शहीद बशीर खान कुरैशी जी वरसीअ जे ॾींहं ते 13 वरसीअ जे ॾींहं ते हिते गॾु थी इहो वचन करण आया आहियूं त शहीद बशीर खान कुरैशी जेका तूं असांखे वाट ॾेई वियो आहे जेको तूं असांखे रस्तो ॾेई वियो आहे उन ते हलंदा रहंदासीं जेका अदम तशद्दुद जी पॉलिसी आहे जेका तूं जंहिंखे असांखे हथ वठी करे तूं हलाए वियो आहे उन पॉलिसीअ ते अमल कंदा रहंदासीं ऐं तूं इहा जिदोजहद कंदा रहंदासीं अॼु हिते रते दरे में जेके बि दोस्त जेके बि ज़िलनि जा उहिदेदार पंहिंजे ज़िलनि मां तालुकनि मां काफ़िला वठी आया आहिनि उन्हनि सभिनी खे भलीकार चऊं था ॼाण टुटी ज़ंजीर वया पोइ ज़िंदाननि जो छा थींदो जिन मज़लूमनि ते वार कया तिन शैताननि जो छा थींदो तिन शैताननि जो छा थींदो सिंध तव्हांखे पुकारे थी सिंध तव्हांखे यादि करे थी अचो अचो कैनालनि खिलाफ़ सभु हिकु आवाज़ थी करे पूरी दुनिया खे ॿुधायूं त हीअ सिंधु दरिया असांजो हज़ारे सालनि खां विरसो आहे मुंहं जे दड़ो असांजो 5000 सालनि खां वठी असांजी तहज़ीब आहे तमदुन आहे सिंधु दरिया जे मथां को बि डैम को बि कैनाल क़बूल न आहे सिंधु दरिया असांजी जियापो आहे अगरि इन जे मथां कैनाल ठहिया त रत जूं नदियूं वहंदियूं हिते शहीद बशीर खान कुरैशीअ जे मज़ार जे आॾो इहो वचन था कयूं हथ मथे खणी करे असां अॼु शहीद बशीर खान कुरैशीअ जे मज़ार जे साम्हूं इहो वचन था कयूं जेसि ताईं सिंधु दरिया जे मथां
जेके केनाल ठहनि था इन्हनि खे रद्द नथा करायूं तेसीं ताईं हीअ जिदोजहद जारी रहंदी। वक्त शर्त पुॼाए खणी सिंधु देश ठहणो आहे, साम्राज जो निज़ाम हिकिड़े ॾींहुं ठहणो आहे। हक़ आहे, सच आहे, पंहिंजो ख़्वाब ज़िंदाबाद, इनक़िलाब ज़िंदाबाद, इनक़िलाब ज़िंदाबाद।